द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। सुहिणा सिंधी। जय झूलेलाल। सुहिणा सिंधी पॉडकास्ट के जरिए द सिंधुवर्ल्ड.com की कोशिश है भारत के मशहूर सिंधी शख्सियतुनि जो परिचय ऐं उन्हनि जे कयल कमनि खे सभिनी सिंधियुनि ताईं पहुचाइण। अॼु असां बॉलीवुड जी मशहूर हस्ती श्री जीपी सिप्पी के बारे में ॼाणींदासीं। असां शुक्रगुजार आहियूं सहयोग फाउंडेशन मुंबई के चेयरमैन डॉक्टर राम जवरानी जन जा, राजा ट्रैवल्स एंड दीपक यातायात इंदौर मध्य प्रदेश में श्री दीपक ठाकुर जन जा। गोपाल दास परमानंद सिप्पी यानी जीपी सिप्पी जो जन्म 14 सितंबर 1914 ते थियो। फिल्मी दुनिया में पंहिंजो परचम लहराइण खां अॻु जीपी सिप्पी रियल एस्टेट ऐं होटल बिजनेस भी कयो आहे। 1995 में जीपी सिप्पी जी पहिरीं फिल्म मरीन ड्राइव रिलीज थी। जीपी सिप्पी पंहिंजी हर फिल्म में कहानी ऐं शूटिंग के दौरान सभिनी चरित्रनि खे सही नमूने पेश करण ते ख़ासि ध्यानु ॾिनो। इन करे संदन हर फिल्म एक अलग ही छाप छड़ी। 1968 में फिल्म ब्रह्मचारी की शूटिंग के दौरान फिल्म के डायरेक्टर बप्पी सोनीअ सां जीपी सिप्पी जो निफ़ाक़ थो, जंहिं करे न सिर्फ इन फिल्म के पूरे थियण में देर लगी पर उन जी अगली फिल्म बंधन भी वक्त ते शुरू न थी सकी। हालातूं इन कदर खराब थियूं जो जीपी सिप्पी फिल्मूं छॾण जो पिण वीचार कयो, पर खुशकिस्मतीअ सां हालातुनि में सुधार आयो। जीपी सिप्पी पंहिंजे पुट रमेश सिप्पी खे लंडन में वापस घुरायो। ॿिन्ही मिली करे 1973 जी फिल्म सीता और गीता, जंहिंमें धर्मेंद्र, हेमा मालिनी ऐं संजीव कुमार हुआ, ठाही। यह पिक्चर सुपरहिट थी। 1975 जो साल जीपी सिप्पी ऐं सिप्पी कुटुंब लाइ बेशुमार कामयाबी वारो साबित थियो। सलीम जावेद जी लिखियल स्क्रिप्ट ऐं अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, संजीव कुमार, जया भादुरी, हेमा मालिनी, अमजद खान जड़न कलाकारन वारी शोले फिल्म रिलीज थी। शोले फिल्मी दुनिया में कामयाबी जो नओं इतिहास लिखियो। अॼु लगभग 50 सालन खां पोइ भी माण्हुनि खे गब्बर सिंह जो कितने आदमी थे या जो डर गया समझो मर गया याद आहिनि। जीपी सिप्पी जूं कुछ डायरेक्ट कयल फिल्मूं आहिनि मरीन ड्राइव, चंद्रकांत, श्रीमती 420, लाइट हाउस, मिस्टर इंडिया। उन्हनि जूं प्रोड्यूस कयल फिल्मुनि में अंदाज, शान, सागर, राजू बन गया जेंटलमैन ऐं आतिश जहिड़ियूं फिल्मूं शामिल आहिनि। 1995 में रिलीज थियल जमाना दीवाना खां पोइ जीपी सिप्पी फिल्मुनि में कमु करणु बंदि कयो। 1997 में रिलीज थियल हमेशा उन्हनि जी आख़िरी फिल्म हुई। 25 सितंबर 2007 ते लीवर जी ख़राबीअ सबबि जीपी सिप्पी जो स्वर्गवास थियो। उम्मीद त हिन सुहिणे सिंधीअ जे बारे में ॼाणे करे तव्हांखे ख़ुशी थी हूंदी। ॿिया पॉडकास्ट ॿुधण लाइ ऐं असांखे सपोर्ट करण लाइ द सिंधुवर्ल्ड.com/पॉडकास्ट ते विज़िट कयो। असां शुक्रगुजार आहियूं सहयोग फाउंडेशन मुंबई के चेयरमैन डॉक्टर राम जवरानी जन जा, राजा ट्रैवल्स एंड दीपक यातायात इंदौर मध्य प्रदेश में श्री दीपक ठाकुर जन जा। जल्द ही मिलूं था अगले एपिसोड में। सिंधियत सुहिणी रहे।